माँ, ले चा। ले बेटी। हाय, जनक कित सै बेटा? माँ, आड़े हैं वे, किते जाण की कह थे। कित जाण की कह थे? फार्म फुर्म भरना उनने। हे बेटी, इस छोरा ने घणे फार्म भर लिए। के बेरा किते बात बनेगी कि ना बनेगी। करम साथ ना देंदा छोरे का। माँ, बन जाएगी, आज नहीं तो काल, मेहनत तो करने लाग रहे हैं। अरे माँ, कई बार मेहनत के साथ साथ किस्मत भी जरूरी हो है। या बात तो सही बेटी, न्यू कहा करे कि टेम तै पहला अर भाग तै ज्यादा किसे ने कुछ ना मिला। माँ, मैं तो थारे बेटे तै नू भी कहूँ थी, मैं भी पढ़ लिख रही हूँ, मेरे भी फार्म भरवा दो, म्हारे दोनों में तै एक भी कामयाब हो गया तो काम चाल जाएगा। बेटी, एकला फार्म तै के हो है, तैयारी भी करनी पड़ेगी। और फिर तैयारी का किमे जुगाड़ भी होना चाहिए गोज में। इब जनक खातर कर्जा ठा रख्या है। माँ, जा अच्छे दिन ल्याणे हैं तो मुसीबत तो झेलनी ही पड़ेगी, और घरां बैठे कुछ कोनी होणा। या बात तो सही कहो है बेटी, पर घर का काम करना भी चाहिए। ये मेरे तो गोडे रह लिए, इब के सदा करे जाऊंगी। तो माँ, मैं घर का सारा काम करके पढ़ लिया करूंगी, काढ लिया करूंगी टेम। ए बेटी, मैं इब कोनी कहंदी, न्यू कहूँ सूं, तू नौकरी लाग जाएगी, फेर कौन करेगा घर का काम? ए माँ, लाग जाएंगी, या तो अच्छी बात सै, पाछा आपां ने घणा काम करना ही क्यों सै, हिसाब सरका देख लेंगे अपना। ठीक है बेटी, हिसाब सरका देखना ही पड़ेगा काम, पर फिलहाल तो तैयारी खातर ही सोचनी पड़ेगी। अक तेरी तैयारी कुकर करवावांगे। ठीक सै माँ, मैं काम कर लूँ। कर ले बेटी। कित गया? देहळियां में बड़े नै जब न्यू बेरा पड़ जा सै के जनक आ लिया। किते गया ना माँ, रुपया खातर गया था रामफल कने। फिर के बात रही? दिए हैं 500 रुपये, वो फार्म भरना था। 500 रुपये में भरया जाएगा बेटा फार्म? हाँ, 500 में भरया जाएगा। अरे जनक, मैं न्यू कहूँ थी, या बहू भी न्यू कहे अक मेरा भी फार्म भर दियो, मैं भी तैयारी कर लूँगी। बेटा, मेरा तो मन न्यू कहे कि जड़ै 500 ल्यावै है, उड़ै 1000। अर फिर आस पै दुनिया डटी है, के बेरा दोनों जने तैयारी करोगे तो दोनों की सुन ले मालिक। अर जै दोनों नहीं लागे तो एक तो लागेगा कौन सा न कौन सा। अच्छा माँ, दोनों की बात ना बनी, जब कितना कर्जा सिर हो जाएगा, क्यूकर तारूंगा मैं इस कर्जे ने फिर? बेटा, या मजदूरी तो कदे कर ली, फिर आपां तीनों माँ बेटे लाग के अर दब के मजदूरी करांगे तो कर्जा भी उतर जाएगा। अर फिर माड़ी क्यों सोचे, न्यू सोच, मालिक सच्चा, म्हारी मेहनत का फल दिए। अच्छा माँ, तू नौकरी लाग गई तो फिर तन्ने दुख हो जाएगा, इस घर का काम कौन करेगा? तू लागी रहगी एकली फिर। मधु समझदार सै, न्यू कहे, जे मैं लाग गई ने तो अपना देख्या देख्या काम कर लेंगे, इतना बोझ ठाणा जरूरी सै के? ठीक सै माँ। देख ले बेटा। भरे जी फार्म? ना। के होया? किमे ना, बस ताऊ रामफल धोरै रुपये लेण गया था, भर के आऊंगा ये फार्म। चलो ठीक सै, भर दियो। अर मैं न्यू कहूँ थी, थोड़ा अपनी तैयारी पर जोर दियो। हाँ, पढ़ाई पर तो जोर देना पड़ेगा, यूं तो पढ़ाई खातर कंपटीशन भी बहुत हो गया। और के जी, न्यू सारी हाण बेरोजगार हांडी जाओगे तो किस तरह काम चलेगा? काल नै बालक बच्चे भी होने हैं, उनके भविष्य के बारे में भी सोचना है। सही कहा है, खर्चा तो बढ़ेगा। पहले ब्याह हो गया, इब आगे बालक होंगे, उनका खर्चा हो जाएगा। जै नौकरी ना मिली तो जीना मुश्किल हो जाएगा। हाँ जी, मैं जब भी तो कहूँ आपने, थोड़ी रज के तैयारी कर ल्यो, किते न किते तो सूत बैठ ए जागा। तैयारी तो करने लाग रहा हाँ, भगवान बेरा ना कद सुनेगा म्हारी। अच्छा सुन, मैं न्यू कहूँ था, तेरा ही फार्म भर दूँ के? जी भर दियो ना, या के पूछण की बात है। अर मन्ने तो आप तै पहला भी कही थी, अर मैं आगे भी जिक्रा करया था, बस थोड़ा हाँ पढ़ाई के ऊपर खर्चा बढ़ेगा। थोड़ा तो कोनी, खर्चा तो घणा ही लाग जाएगा। पर न्यू है, के बेरा भगवान तेरी सुन ले, और घर में एक जना नौकरी मिल जाएगी तो मौज हो जाएगी फिर। और हालात सुधर जाएंगे अपने। ठीक सै, तो मैं एक बार रोटी बना दूँ आप खातर, फिर चले जाइए फार्म भरण। ठीक सै। हे मेरे मालिक, सुनिए एक जना की तो, बन जाएगी तो नौकरी में बात। काके राम राम। राम राम, राम राम। के बात, कड़े बिजी रहे काके, आजकल दिखती ए कोन्या तू? अरे कित बिजी रहवां सां, अपणा यो है घर का धंधा भाई, काम के सै म्हारा गरीब आदमियां धोरै। तन्नै बेरा है कितना माड़ा टेम आ रह्या म्हारा। ओहो काकी, हो जाएगा सब ठीक। यो टाइम सै, कदे अच्छा कदे बुरा। बस मैं तो न्यू कहूँ हूँ, फालतू का खर्चा करके मत चालो। अरे फालतू के खर्चे कड़ै हैं भाई। देख, एक तो वो तेरा भाई जनक इतनी मेहनत करै सै, फेर भी नौकरी ना छावै, अर ऊपर तै उसका ब्याह हो गया, खर्चा तो आपे बध गया। हाँ, खर्चा तो बढ़ेगा काकी। अर बात रही नौकरी आली, तो आजकल कंपटीशन इतना बढ़ गया, नौकरी तो रहेगी कम अर बालक रहेंगे ज्यादा। खैर कोई ना, जनक मेहनती छोरा है, लाग्या रहेगा तो कदे न कदे तो बनेगी बात। भाई, मेहनत तो करे है, पर तैयारी करण नै, फार्म भरण नै, जाण आण नै, भाड़ा किराया, बहुत खर्चे हो जाए। हाँ, खर्चा तो होए जा सै काकी। अर फेर मैं रह्या, मेरे धोरै मांग लिया करो, मैं के थामनै कदे नाटूं हूँ पैसे धेली देण नै? ना भाई भूरा, नाटै तो कोनी, पर के करां, ऊं भी शर्म आवै सै। पहलां ही तेरे 50-60 हजार रुपये हो रहे हैं, के बेरा कद राम बावड़ा के कद उल्टे दिए जांगे। ए काकी, इसमें के शर्माणा बता? माणस अपणा ही का काम नहीं आवैगा तो फेर किसका काम आवैगा? अर फेर मैं मांगे हैं तेरे ताईं कदे आज लग? ना, मांगे तो कोनी भाई, मन्नै ही शर्म आवै सै। कोई ना काकी, दे दियो, जब थारा हाथ पसरै जब दे दियो। ठीक सै भाई, मालिक तेरी जिंदगी लावै। अर मैं तो न्यू कहूँ, दिन दूणा रात चौगणा दे, सबका मान राखै सै। अर एक बात और कहूँ थी मैं तो। हाँ काकी, बता। कि मैं फार्म फूर्म भरण खातर और पीसे चाहिए तो मैं जनक नै भेज दूँ भाई। कदे भी भेज दिया काकी, चाहे आधी रात नै जगा दिया करो, थारे खातर ना कोन्या कदे। अरे ना ना, आधी रात नै के जगा दिया, दिन में मार लेगा चक्कर। ठीक सै भाई, एक बार उनका फुल्ली होर के जाके आऊँ सूं। जा आ काकी। मन्नै के दिक्कत सै, मैं तो गूठे टिकवा ल्यूँगा थारे, ना उतरेंगे पैसे तो के मैं घर जमीन के मैं तो थ्यावैगा। स्याणी, सुणै है के? आ गए? हाँ, आ गया। ले, भर आया हूँ तेरा फार्म। अर कागजां नै डमाल के टेक दिए। सही हो गया ये काम तो। ये दोनों मिलकर तैयारी कर लेंगे। और के? चा चू ना पिलाओगे फिर? ना बनाऊं? बना ले फिर। ये माँ भी आ गई। आ गया रे जनक। हाँ माँ। किमे राजी हो रहा है? राजी तो माँ, फार्म भर के आया हूँ। माधो का ही भरया है, मेरा ही भरया है, दोनों का ही भर दिया माँ फार्म। ठीक सै बेटा, भगवान करे थम न्यू आगे बढ़ो, दोनों जणे दब के तैयारी करोगे तो के बेरा मालिक सुण ले। हाँ माँ, सही कहो, जब दोनों में तै एक की भी बात बन गई ना तो बढ़िया काम हो जाएगा। काम तो सब बढ़िया हो गया, पर माँ जी 250 रुपये लागणे थे, वो 500 के 500 लाग गए। या बात तो सही है बेटा, जड़ै एक फार्म भरण जा अर फेर दो भरो तो डबल खर्चा तो लाग गई। पर मैं तो न्यू कहूँ सूं, अक थम न्यू कंधा तै कंधा मिला के चले गए ना, तो थारी मेहनत जरूर रंग ल्यावैगी। कोई भाग आली लुगाई हो सै, जिसका आदमी उसका साथ देवै। जे या बहू लागी, तो तेरी ऊंची नाड़ होगी। हाँ माँ, दोनों म्ह तै एक लाग जाओ, चाहे कौन सा लाग जाओ, किसनै बाट्या म्हारा। बस मैं तो न्यू कहूँ सूं, थारा यो प्यार बण्या रहवै, न्यू आगे बढ़ो। चा बना ले आई बे। ये बना के अर पी के बैठे थे हम तो माँ बेटी, तू आ गया तेरी खातर और बना दी। अर इब ना एक चीज इसी है कि एक आदमी का ना समझ में आवे, कोई लुगाई का ना समझ में आवे। धणी बीर दो गाड़ी के पहिए हो सै, अर एक पहिए तै गाड़ी चालै कोनी। मैं तो न्यू कहूँ सूं, मेरे बेटा, मेरा जामण तो न्यू साथ दिए जाइए बहू। हाँ। ठीक सै, जा भीतरे पी लिए चा। हे भगवान, इनकी मेहनत में जरूर रंग ल्याइए। जी, मैं न्यू कहूँ थी, 2 महीने बाद पेपर आने वाला है, तो उसकी तैयारी कर लेंदी, मैं भी कोचिंग पर चली जांदी। कर ले फिर, कौन नाटै है? पर यार, कोचिंग पर पीसे लागेंगे, और इतने पीसे कड़े तै आवेंगे? तो एक रुपये तो लेने ही पड़ेंगे, तैयारी करनी है तो। यार, मेरे लागण लाग रहे कोचिंग वाले तो, और 10,000 रुपये लेंगे वे तो। तो फिर इब के करोगे? तो घरां ही बैठ के कर ले ना तैयारी। जी, घरां तैयारी करण का तो अलग हिसाब हो जाएगा, अर जब मैं कोचिंग पर जाऊंगी ना, तो उड़ै तो एक टाइम फिक्स हो जाएगा तैयारी करण खातर, अर सारे टॉपिक भी क्लियर हो जाएंगे। यार, कोचिंग करवा तो दूं, पर कोचिंग पर घणे पीसे लाग जाएंगे, और आण जाण आला खर्चा भी बहुत घणा हो जाएगा। मेरे आप बोहळे रुपये लागण लाग रहे हैं। तो जी, इब तो फार्म भी भरवा दिया, तैयारी तो करणी ही पड़ेगी। किते तै ठा ल्यो रुपये। कित तै ठा ल्यूं? लोगां धोरै पहले रुपये ठा राखे हैं, अर इतने रुपये कट्ठे कोई ना दे मेरे तै। अर मेरे तो टेंशन हो रही है, यो कर्जा कुकर उतरेगा जब नौकरी ना मिली तो। देखो जी, मन्नै तो नू बेरा है, जब दाऊं ढाळ मेहनत नहीं करी ना, तो ये सारा कर्जा आपां नै मजदूरी करके तारणा पड़ेगा। अर नू नहीं बेरा कितने दिन लाग जाएंगे तारण में। अर जब नौकरी मिल गई ना आपां दोनों में तै एक नै भी, तो ये कर्जा एक के तनख्वाह में उतर जाएगा। ठीक सै, करूँगा मैं किते ना किते जुगाड़। देख ल्यो, कोई ना कोई तो दे ही देगा रुपये। ठीक सै, मैं रोटी बणा दूँ, तो रोटी खा लियो। बना ले। तावळा तावळा चाल बेटा, एक आध बाड़ा खातर लोगां के खेते खेते डोले डोले चालणा पड़ै। अर राह नै गौर उसकै। इबकै माँ सरसों तो बढ़िया सबकै। सरसों तो बढ़िया सै, इब एक आध बाड़े में के के कर लेंगे बेटा। देखिए लोगां के झांझ लदी खड़ी सै, अपणा तो उसमें भी सीधे सीधे पेडे खड़े हैं। ओ माँ, मैं न्यू कहूँ था, मधु कोचिंग लेण की कहवै है, न्यू कह मेरा ये पेपर आ रहा है नजदीक, कोचिंग ले ल्यूं। बेटा, कोचिंग लेण की कह है, तो घर का काम कौन करेगा? ये भी मेरे पर तो कोनी हांड्या जाणा। या बात तो मन्नै भी कही माँ उसतै, घर का काम कौन करेगा? वा न्यू कह सुबह काम करवा के फिर चली जाया करूँ कोचिंग पे। बेटा, मेरे तो समझ तै बाहर सै यो काम। पहले तो न्यू कह थी, अक मैं पढ़ी लिखी हूँ, मेरे फार्म भरवा दो, मैं तैयारी कर लूँगी। आज फार्म भरवा दिए, तो इब न्यू कह सै कोचिंग करूँगी। तू बता, खर्चा कौन लगा के बाहर कोचिंग करेगी जो? तेरे के समझ में आवै है? माँ, मेरे तो समझ तै बाहर है, पर वा न्यू भी कह है, जब नौकरी लाग गई ना, तो एक दो तनख्वाह में एक सारा कर्जा उतर जाएगा। बात तो तू सही कहो बेटा, अक दो तनख्वाह में उतर जाएगा कर्जा, पर उसकी खातर लागणा भी तो जरूरी है। तैयारी करण खातर जागी तो कर्जा भी ठाणा पड़ेगा। थोड़ा बहुत 5-4 हजार रुपये तो ठा लिया करदे, ये तन्नै कट्ठे 50-60 हजार रुपये ठाणे पड़ेंगे, जब तैयारी होगी उसकी। अर इसा अपणे धोरै कीमे सै कोनी धरण नै। ए माँ, इतने रुपये तो आराम तै लाग जाएंगे। अर फिर मैं भी तो कोचिंग ले रहा हूँ, अर फिर म्हारे दोनों का आणा जाणा, अर घर के सौ खर्चे हैं। तो तू बता बेटा, के करां, कित तै ल्यावां इतने रुपये? मैं तो माँ न्यू सोच रहा हूँ, यो दिवालिया गिरवी धर द्यां। बेटा, के कहण लाग रहा तू? सोची भी सै, यो अधवाड़ा चल्या जागा, तो आपां फिर के खावांगे? ये तो दाणे हो जाए खाण जोगे, फोड़ के खा ल्यां हां, फिर एक एक मुट्ठी दाणे के मोहताज हो जावांगे। ए माँ, इसे इसे दिवालिये 100 ले लेंगे फिर तो, या नौकरी मिल गई तो। बेटा, मन तो मेरा मानदा कोनी, पर के करूं, न्यू कहा करै, औलाद आगे माँ हार जाया करै। यो अधवाड़ा आज भी तेरा है, अर तड़के भी तेरा है। देख ले, तेरै समझ में आंदी हो जो कर, पर मैं तो न्यू कहूँ, भगवान तुम कामयाब हो जाओ। ठीक सै माँ। चल, पर एक बात तो कहूँ भाई जनक, देख, तन्नै कदे अपणे बारे में ना सोची इतनी, तू मधु के बारे में सोचण लाग रहा है कि कुकरे वा कामयाब हो जा, कुकरे वा कामयाब हो जा। ए माँ, वा भी तो अपणी ही है। सही कह बेटा, भगवान करे तेरे मुंह की कहणी बणे, अर आदमी लुगाई कोसा कामयाब हो जाओ, मेरी तो न्यू छाती चौड़ी हो जाएगी। बहू नहीं, छोरा नहीं तो बहू लाग रही है, बस आदमी हो चाहे लुगाई, सरकार में सिर होना चाहिए। और के माँ, कई पीढ़ियां तक का सुख हो जाएगा नौकरी मिल्या पाछे। अरे भोरा। हाँ काकी। भाई, मन्नै काम था, तेरे तै बात करनी थी। बोल ताई, के काम था? मैं न्यू कहूँ थी, एक बार घर कानी आइए, बैठ के बात करांगे। काकी, किमे पैसे पुसे चाहिए तो उरै बता दे, मैं तन्नै उरै दे दूंगा। फिर मैं अपनी डायरी में लिख दूंगा, तू घरां जाके जनक नै बता दिए, वो उड़ै आपकी कापी कूपी में लिख लेगा, कित लिखा है रो थाम। ना बेटा, पीसे कोनी, थोड़ा लंबा चौड़ा हिसाब किताब करना है, तू घरां आ जाइए। के बात काकी, पैसे वापस लौटाण की सोच रहे हो के? मन्नै कोनी इब पैसा की जरूरत, थम अपना काम चला ल्यो, मेरा काम तो ठीक ठाक चल रहा है इब। अरे बेटा, पीसे लौटाण नै इसा के पाया था हमने? मैं तो घर का ही काम चल रहा सै, इसी एक कमाई सै। बस मैं न्यू कहूँ सूं, तू घर नै आ जाइए, ओड़ै बैठ के बतलावें काकी बेटा। चलो कोई ना काकी, इब तो मैं एक काम जाके आऊँ हूँ, सांझ तड़का मैं आऊंगा घरां, हैं? याद करके आ जाइए भाई। हाँ। अर वा डायरी जरूर ले आइए, जिसमें तू हिसाब किताब लिखा कर, कदे भूल जावे। ना ना, ले आऊंगा काकी। ठीक सै भाई। हाँ। इसे लौट आ भी ना रहे, अर किमे बात भी ना बताई काकी ने। इसा के लंबा चौड़ा हिसाब करेगी भाई। खैर, देखांगे जाके इनके घरां के बात सै। राम राम भाई साहब। स्याणी, के करे है? किमे ना, बस सब्जी खातर तैयारी करण लाग रही थी, धनिया तोड़ू थी। अच्छा। हाँ। मन्ने कर ली है माँ ती बात तेरे खातर। फिर के बोली माँ? माँ ने बोली कर देगी कोचिंग। सच्ची? हाँ। ये तो बढ़िया काम हो गया, इब मैं भी जम के तैयारी करूंगी आपकी गेल। सुबेरी माँ गेल काम करवा के फिर जाइए कोचिंग पे, कदे पहली चाल पड़े। ना ना, इस बात की तो चिंता ए ना करो, मैं सारा काम करके फिर जाया करूंगी, थोड़ी बखत तो उठ लिया करूंगी। हाँ, नू ही करिए। अच्छा तो नू बताओ आप, रुपया का जुगाड़ कित तै करया? तू उस बात की चिंता ना करे, तू अपनी कोचिंग कान ध्यान दे। फिर भी जी, आपणे धोरै तो इतने रुपये भी कोनी, अर आप तो नू भी कहो थे, किसे पै मांगोगे वो देवे भी कोनी, अर ये तो रुपये भी घणे हैं, ले आओगे कित तै? अरे वो अपना अधवालिया है, वो धर के ले लेंगे पीसे। अर तेरे खातर इतना तो कर सकूं हूँ, जब अपणा मां तो कौन सा नौकरी लागांगे, जब ले लेंगे अपना उल्टा। यो काम तो और भी बढ़िया है जी, नू है बेरोजगार हांडण तै तो बढ़िया है सै, थोड़ा बहुत रिस्क लेके अर जिंदगी में कामयाब होण की सोचां। तोड़ ले, अर फिर बना ले सब्जी रोटी। ठीक। काकी। ओ, बोहरा जी, आ जाओ, बैठो। ये बता काकी, के हिसाब किताब करना है? बता दूंगी, पहले चा बनवा दूं बहू पे। ना ना, चा ना तो रहण दे काकी। अरे ले लेंगे दो दो घूंट, कोई बात कोनी। ए मधु, आइए बेटी। हाँ, तो तू न्यू कहो थी डायरी लेके घरां आइए, तो मैं तो आ लिया। बता दे। बेटी, दो कप चा बना दे बढ़िया सी, बोहरा जी आ रहा है। चा का तो वो ही कष्ट करया काकी, पी के आया था मैं तो इब। ये लिए के पेट पाटा है, घर की तो रोज पीवा, एक आधी बार म्हारा भी पी लिया कर गरीबां के। चल ठीक सै काकी, इतना जोर दे है तो पी लेंगे। अच्छा, जनक ना दिखता, कित जा रहा है? बाहर न जा रहा है, आण नै हो रहा है। अच्छा। यो आ गया ले, जनक। राम राम जनक। बोहरा जी। अरे राम राम भाई जनक, ठीक सै के? हाँ, ठीक सै। कुर्सी लिया बेटा। भाई काकी ने बुलाया था, न्यू बोली घर आइए एक बार, किमे हिसाब किताब करना सै। हाँ भाई, हिसाब किताब तो करना ही है। तो बता फिर काकी, के हिसाब किताब करेगी? बताऊं के भाई, देख, न्यू कहा करें कबूतर ने कुआ ही दिखे। इब तेरे गेल हमारा पुराना लेन देन सै। हाँ, वो तो सही। और किसे के तो हम जाया ना करां। हाँ, तो काकी मन्ने तो कल कही ए ना थी, अक किमे पैसे धेले की बात सै तो उड़े बता देती, दे देता उड़े मैं। अरे कौन गरीबां ने रुपये दे है भाई, म्हारा तो तू है एक सहारा। बोहरा जी, इबकै 2-4 हजार रुपया की जरूरत कोन्या, थोड़े ज्यादा रुपया की जरूरत सै। हाँ बोहरा जी, ठीक कहो जनक, इब काल हमने 50-60 हजार रुपया की जरूरत सै। काकी, इतने रुपये क्यां में जरूरत पड़ेगी? इब तो जनक का ब्याह भी हो लिया, एक साथ इतने रुपये क्यां में चाहिए थमने? ब्याह तो हो लिया, या बात तो साची है, पर यो जनक नौकरी की तैयारी करे है। हम न्यू सोचां हां, इसके गेल बहू की भी तैयारी करवा दें। बहू की भी तैयारी करवाओगे नौकरी खातर? ए काकी, क्यों कर्जे तले दबण लाग रहे हो? ओ बोहरा जी, वो पढ़ाई में होशियार है और अच्छी पढ़ी लिखी है, उसका दिमाग चालै है, कर लेगी तैयारी वा भी, लाग जाएगी नौकरी। भाई, इसे इसे होशियार घणे बैठे हैं। एक बात बता, तू कम होशियार था के? तेरी बात ना बणी इब लग। सरकारी नौकरी मिलणा इतना आसान कोन्या। बोहरा जी, दोनों तैयारी करांगे तो किसे न किसे नै नौकरी मिल जाएगी और म्हारा गुजारा हो जाएगा। हाँ बोहरा जी, न्यू ए सै बात तो, न्यू सोचां हां, बहू लाग गई तो ठीक सै, छोरा लाग गया तो ठीक सै, म्हारा गुजारा तो हो ही जाएगा। ठीक सै तो काकी ले ल्यो, मन्ने के सै, कितने रुपये चाहिए? भाई, थोड़े तो के, 50-60 हजार रुपये तो चाहिए। 50-60 हजार रुपये? और 50-60 हजार पहले के हो रहे हैं, ये तो लाख तै ऊपर गए काकी। हाँ। न्यू के दिए जा काकी इतने रुपये? न्यू ना लेवां। तो? हमने भी बेरा है, अक इतने रुपये कोई छाती तळै तै काढ के देगा तो गारंटी तो चाहिएगी। हाँ। पर हमने भी एक बात सोची है। के? म्हारा अधवाड़ा सै वो लिख ले। हाँ, वो तो काकी लिखणा ए पड़ेगा। भाईचारा की अलग बात सै भाई, लेण देण का अलग हिसाब किताब सै। हाँ भाई। पर मैं एक बात सोचूं हूँ काकी, 3-4 साल इस जनक नै हो लिए तैयारी करते नै, इसकी बात ना बणी ईब लग। अर जब 3-4 साल बहू नै काट दिए, तो थारा तो अधवाड़ा गया। इसी मालिक क्यों करे? थारी बात ठीक सै बोहरा जी, बाकी अपणे आळी तो करके देख ल्यां ना, मजदूरी करके तो खाणा ही है फिर। अर तारांगे थारा कर्जा भी जे लिया है तो। हाँ, सही बात सै भाई जनक, अपणे आळी तो करके देखणी चाहिए। कर्जा कुर्जा तो उतर जाएगा भाई, जे कामयाब हो गए तो। हाँ, सरकारी नौकरी मिल गई तो उसका तो न्यारा ही फर्क सै बोहरा जी। चलो, मेरा काम तो भाई पैसे देणा है, आगे का थारा काम सै। ठीक सै भाई। ए, लिया बेटी, चा बण गई तो। ले तो काकी, फिर न्यू कर, लिख तो मैं बाद में ल्यूंगा, तो गुट्ठा कर दे अड़ै। अरे मैं के करूँ थी गुट्ठा लाके? तो अधवाड़ा इसका बाबू इसे के नाम तरवा गया था। अरे यो इसे, आज भी इसका, कल भी इसका, इसे के लागे गुट्ठे। दस्तखत इसे करवा ले। ले, कौन सा है करते हो काकी, न्यू है, थोड़ा सा सबूत सा हो गया है। हाँ भाई, सही बात सै तेरी, पीस्यां का मामला सै, हम भी ना चाहवां कि तड़कै ही आंख बिगड़े। ले भाई जनक, तू कर दे अड़ै साइन, मैं पाछे लिख ल्यूंगा अर तन्नै दिखा दूंगा, हैं? हाँ, तो चालूं काकी मैं? ले काकी, 50,000 रुपये हैं। ठीक सै भाई, तेरा भला हो। चालूं फिर मैं इब? चाह तो पी लियो। पी ली भाई। अच्छा, बनवाए दी। अरे के ताता पाणी में, ले रे जनक, ले ले। ले ले मातो। ठीक सै भाई, गेड़ा मारदा रहा कर तू, संभालदा रहा कर हमने। मैं तो न्यू कहूँ काकी, सरकारी नौकरी खातर घणा लंबा टाइम ठीक कोन्या, किमे और काम पकड़ ल्यो। और तो के काम करां भाई बोहरा जी, गरीब आदमी धोरै कोई रोजगार कोनी। ले बेटी, ले जा ये कप, कर ले काम। काकी, बुरा ना मानना तो एक सलाह दूं तन्नै। बता दे भाई बोहरा जी। ये 50,000 रुपये लिए हैं, इनमें किमे और मिला के एक भैंस बांध ल्यो है। कम तै कम घर का खर्चा तो लिकड़ै है। अर या बहू घर का अर घेर का काम कर ले। न्यू बता, ये 50,000 रुपये खर्च हो जाए कोचिंग में अर पढ़ाई में, अर जब ना लागी तो मळमळाटा रह जाएगा ना। देख लेंगे बोहरा जी, ना आखिरी नै फिर यो काम तो करणा ही सै। वो थम देखियो काकी। ठीक सै भाई। मन्नै तो पैसे दे दिए, अर भाई जब करार आवै जब मेरे उल्टे दे दियो। ना। लौटा देंगे टाइम पे बोहरा जी। तेरी बात भी सुथरी है। तो चालूं काकी मैं? हाँ, ठीक सै भाई। ठीक है भाई जनक, हाँ? अच्छा। ले रे। के रह्या? रह्या के, दे गया पीसे ही रे। इब तू अपणी कोचिंग की तैयारी कर। हाँ, मन्नै आप भी करियो। दोनों ही करांगे, भगवान जै सुण ले तो म्हारी दोनुआं की। हाँ बेटी, दब के तैयारी करो, के बेरा इस बेरोजगारी तै अर गरीबी तै पैंडा छूट जाए तो। माँ, छूट जाएगा, चिंता ना करो आप। ठीक सै बेटी, लाग जाओ अपणा लेके राम का नाम। देख्या माँ, कर्जा ठा के तैयारी करवाई नौकरी की, तो सही काम हो गया ना। अरे 2-4 महीना में कर्जा भी उतर जाएगा। मैं नौकरी ना लाग्या, कम तै कम मधु तो लागी। और के बेटा, भगवान नै सुण ली, बढ़िया सुथरी रोजगार लागी, गरीबी खत्म हो जाएगी अपणी। हाँ माँ, सारे काम सही हो जाएंगे। म्हारे म्ह तै एक जणा नै नौकरी चाहिए थी, वा मन्नै मिलगी। सही कहो है बेटी, अर मैं तो न्यू कहूँ, जे दोनों लाग जांदे ना, तो और भी बढ़िया हो जांदा। कोई ना माँ, एक लाग गया वो भी बहुत सै, पहले तो एक भी ना लाग रहा था। हाँ माँ, सही कहो है मधु, पहले कुछ भी ना था अपणे धोरै, इब कम तै कम मधु की नौकरी तो होगी। अरे बेटी, एक बात तन्नै भी कहूँ सूं, इसा आदमी किसे भाग आली लुगाई नै मिलै, जो अपणी लुगाई नै कामयाब करण खातर दो पैर टेकण नै 2 फुट जमीन थी, वा भी गिरवी धर दी। ठीक सै तो माँ, इब मैं जाऊँ, लेट हो जांगी, आप लोग बतलाओ, हैं? मैं छोड़ आऊँ तन्नै अड्डे तक। ना, ना, मैं चली जाऊंगी, चिंता ना करो। ठीक सै बेटी, आराम तै जाइए, अर सांझ नै लेट सेट हो जा ना, तो फोन कर दिए, जनक आ जाएगा तन्नै लेण नै। ठीक है माँ। जा बेटी, लेके राम का नाम, ध्यान तै जाइए रे। ले बेटा, बहू तो कामयाब होगी, इब मैं तन्नै न्यू कहूँ, इब तेरी भी उम्र लिकड़े गई नौकरी आली, तो कोई सा प्राइवेट काम टोह ले, अपना काम भी लाग्या रहे अर दो पीसे घरां भी आवैं। हाँ माँ, देखांगा काम तो, करणा है काम तो इब। और ठीक सै, माड़ा मन ना करे, तू नहीं लाग रहा था, बहू लाग रही है, कर ले काम। ठीक सै। Good morning sir. Good morning. अच्छा, आपकी है ज्वाइनिंग? जी सर। कांग्रेचुलेशन। बैठो। क्या नाम है आपका? जी, मधु। अच्छा, मधु। और कौन कौन है आपकी फैमिली में? जी, मेरे हस्बैंड और मदर इन लॉ है। अच्छा, शादी हो रही है आपकी? जी। यही है आपकी फाइल। एक काम तो हो गया, बहू चली जा ड्यूटी पे, उसका सारा टाइम काट लिया करदी बोल बतला के, एकली ठुंड सी बैठी रहो। आ गया रे जनक? हाँ माँ। बणी के किते बात तेरे काम की? हाँ माँ, बण गई। कित रे? वो मेरे काका सतीर कोनी? हाँ। वो बस चलवाण की कहे है ना, बोले भाई मैं तो बीमार हो रहा हूँ, तो तू देख ले, डिगा दे तू। स्कूल वाली? हाँ। ठीक सै, कै रुपये दे होगा? माँ, काका सतीर तो 10,000 रुपया ही कहा था। चलो, ठाली तै तो 10,000 बढ़िया सै, घर का खर्चा तो लिकड़ेगा। अर इसी आबे घणे आदमी कोनी, मधु वाली तनख्वाह न्यू की न्यू बचेगी। माँ, और बढ़िया बात है, 2 बजे छुट्टी हो लेगी, घर आ लूंगा, सांझ वाला सारा काम कर लूंगा। सही हो गया बेटा, सांझ नै मेरे पे भी एकली पे इतना काम कोनी होवे, और मधु भी हारी थकी आवे। काकी राम राम। राम राम, राम राम। आ, बैठ बोरा जी, चाय बना के ल्याऊं मैं तेरी खातर। ना ना, रहण दे काकी, चाह नै तो। क्यों? अर चाह आली तो थारे नौकरी पर जा रही सै, हैं? भाई, तेरे दिए दिन सै, जे तैं सारा ना लावे, तो के बहू अर छोरा तैयारी कर सके, पर छोरा रह गया या मरे हम मिलमिलाट रह गया। कोई बात ना काकी, एक जणा तो लाग गया। अरे न्यू सै, बहू नौकरी लाग गई, थारा कर्जा भी उतर जाएगा होली होली, हैं? और के? अरे एक बात और काकी, जब थम कर्जा ना तारना चाहो तो कोई बात ना, अधवाड़ा की बातचीत कर लियो कि मैं पैसे और दे दूंगा थमने। इब थम बहुत आयत कोनी उसने। ना बोरा जी, कर्जा ही तार देंगे आपका, बस 2-4 महीने दो हमने। हाँ बोरा जी, जनक सही कहवे है, इब 2-4 महीने की बहू की तनख्वाह होगी इकट्ठी, हम कर्जा ही तार देंगे। ठीक सै काकी, वो थारा विचार। बाकी एक बात सै काकी, जनक की बहू नै पूरे गाम में नाम कर दिया। अब भाई जनक की बहू नौकरी लाग गई, नौकरी लाग गई। अपने गाम में तो मेरे ख्याल तै जनक आली बहू लाग रही है नौकरी एकली। और के? देख लियो, थारा कितना नाम रोशन कर दिया थारी बहू ने। ना भाई, होशियार थी पढ़ाई में। चाय बना ले ना माँ। ठीक सै। ना ना, चाह रहण दे काकी, चाह दो तीन बार पी ली दिन में, और फिर देखूंगा। ठीक सै भाई। ठीक सै काकी। देख्या बेटा, सारा गाम में न्यू जिक्र हो है, अक जनक की बहू लागी। चाहे तू नौकरी ना लग गया हो, पर तेरा नाम तो सारा गाम हो रहा है ना। हाँ माँ। हाँ, मैं तो न्यू कहूँ बहू का न्यू साथ दिए जाइए। बस माँ, तो सारे काम बढ़िया हो जाएंगे। और के। मधु जी। जी सर। वो कोटेशन वाला बिल निकाल देना, साहब को देख के आना है। ठीक है सर, निकाल रही हूँ। अच्छा मधु जी, वो आपने बताया नहीं, आपकी शादी कब हुई थी? जी, 1 साल पहले हुई थी। अच्छा, और आपके हस्बैंड क्या करते हैं? वो कुछ नहीं करते, बेरोजगार हैं। ओहो हो, वैसे अजीब बात है ना मधु जी, हम जैसे काबिल नौजवान कुंवारे हैं और बेरोजगार लोगों को आपके जैसी काबिल वाइफ मिली हुई है। सर, एक बार ये प्रिंट चेक करना। हाँ, यही है। ठीक है। वैसे मधु जी, आपके हस्बैंड इतने काबिल तो नहीं है जिस हिसाब से आप बता रहे हो। उन्होंने इतनी कोचिंग की और फिर भी एक जॉब नहीं ले पाए, और आपने देखो पहली ही बार में इतनी अच्छी जॉब अचीव कर ली। आप उनसे बेटर डिजर्व करते हो। क्या हुआ, किस सोच में पड़ गए? कुछ नहीं सर। कोई नहीं, वैसे मैं तो आपके लिए हमेशा अवेलेबल हूँ, जब भी आपको कोई भी ज़रूरत हो मुझे बता देना। ठीक है सर। मधु जी। जी सर। आज आपने लंच बहुत अच्छा बनाया था। Thank you, मैं तो आपके लिए बना के लेके आई थी। अच्छा, वैसे मधु जी। जी। आज आपकी 4 महीने की सैलरी आ गई, क्या करोगे? सर, करना तो बहुत कुछ था, लेकिन अब नहीं करना। अब अपने पास ही रखूंगी सारी सैलरी। हाँ, ये हुई ना बात, आपकी अपनी कमाई है, अपने पास रखो, सेविंग करो, फ्यूचर में काम आएगी। जनक रे। हाँ माँ। मैं न्यू कहूँ थी, बहू ने 4 महीने हो गए नौकरी लागी ने, इसकी तनख्वाह ना आई, अर वो रगा रहा टेम पीसे देण का, अर वो तो अड़ के पीसे ले लेगा, नहीं तो अधवाड़ा लेंदा, टेम ना लाओगा बेटा। दे देंगे माँ पीसा बोरा का भी। मैं कहूँ सूं, मधु ने पूछ लेना, कद आऊं इसकी तनख्वाह। ले पूछूं माँ। हाँ, छुट्टी से तो घर आए, पूछ ले। सैनी, सुना है के? हाँ। वो मैं न्यू कहूँ था, 4 महीने हो लिए, तेरी तनख्वाह ना आई है के? ना, इबे तो ना आई है। तो कद आओगी बेटी? बेरा कोनी माँ, कद आओगी। फिर ऑफिस में पूछ ले, कद आओगी। पूछ राखी है मन्ने, उनने भी ना बेरा क्याहें का। अच्छा। बेटी, उसके बोरा के रुपये देने थे। तो तनख्वाह ना आई तो कड़े तै देओगे रुपये? न्यू था, करार आ रहा था, तसल्ली कर ली, कल ड्यूटी पर आओ जब। ठीक सै, कर लूंगी। बेटा, बहू तो कितनी औखी औखी बोल रही है, थोड़ी सी गहरी मात्रा में, के बात है? ए माँ, ड्यूटी आली वा होगी घणी तो, अर फिर तनख्वाह भी ना आई है 4 महीना ती, या भी सोचती हो घर के बारे में। बेरा नी भाई, स्वभाव बदल सा रहा है, मन्ने तो डर सा लागे बेटा। मैं पूछूं जाके। पूछ ले। मधु, के बात होगी? क्यांतर औखी औखी हो रही? किमे ना। किमे बात सै तो बता दे। आप अपना काम कर ल्यो ने, और काम भी के आप धोरै, अपना आराम कर ल्यो। मेरा पहला ही मूड ऑफ हो रहा है। चल पड़ी बेटी। मधु, सुणै कोनी, माँ बोलण लाग रही। थमने रोज का बेरा मैं ऑफिस में जाया करूं, फिर बार बार मैं पूछना जरूरी हो के? तो प्यार ती बोल सके है, न्यू क्यांतर बोलण लाग रही है तू? पूछण ने के मेरे ऊपर मैनेजर लाग रही है? थमने रोज बेरा है मैं ऑफिस में जाऊं, काम करूं हूं, फिर भी पूछेंगे। ऑफिस में जावा है, काम करा हा, तो के एहसान करे है? नौकरी भी हमने लगवाई होगी। डट जा मंत्री, नौकरी लागी मैं अपनी मेहनत तै। अर इसा ए तू नौकरी लगवाण आला था तो खुद लाग जांदा, क्यां तै हांडै रुलदा। बेटी, न्यू कुकर बोले है? न्यू बता, मेरे बेटे ने के नहीं करया तेरी खातर? तेरे बेटे ने जो भी करया, वो खुद खातर करया है, खुद की ऐशियां खातर करया है। यो तो नू चाहवै था, इसकी लुगाई ने नौकरी लगवा दे और पड़्या खाइए इसकी कमाई ने। ए बेटी, पैर टेकण नै अधवाड़ा था म्हारै, वो भी गहणे धर दिया तेरी खातर। अर तू न्यू कहे अक अयाशियां खातर, जे इसी अयाशी कर रही हो, तो हम पहले बेच खावां। फिर गहणे धर दिया तो क्या हो गया? कौन सा मेरे एकली खातर धरया था? तेरा बेटा भी गैल तैयारी करे था, यो नौकरी ना लाग्या तो क्या हो गया? इसमें मेरी गलती है? अर एक बात और क्लियर कर दूं, इस नंगड़ गैल मन्ने ना रहना इब, तलाक चाहिए मन्ने इसतै। तलाक? बेटी, के कहण रही हो? जे थारा धणी बीरां बीच में किमे बात होई है, तो आपस में बैठ के बात कर ल्यो। ये तलाक वाली बात कद पाछै आगी? जनक, बेटा, तने किमे कही है के बहू तई? या न्यू कुकर बोले है? ना माँ, मन्ने कुछ ना कही मधु तै। आज ये बेरा ना न्यू कुकर बोले है। के बात सै मधु, बता? मन्ने जो कहना था वो कह दिया, अर मन्ने तेरे गैल 1 मिनट भी नहीं रहना। अर रात शाम ने मेरी बाट ना देखियो कि मैं आऊंगी आड़े। बेटी। मधु, मधु। माँ, यो के हो गया? जो होना था, वो हो गया। तन्ने सुण्या कोनी के कह गई है? बेटा, हमने बहुत बड़ी गलती कर दी, बहू के ऊपर खर्चा लगा के। के तो न्यू राजी हो रहे थे, अब पूरा गाम में जिक्र हो रहा है, म्हारी बहू नौकरी लाग गई। अरे पूरा गाम में सिर झुका के नहीं, ओल्हा काढ के लिकड़ूंगी। अक लगवा लो बहू नै नौकरी, इब तलाक देवेगी। ले भाई, या चाली बहू तो तैयार होकै ड्यूटी पे, काची साड़ी गाड के। के करां बेटा? काके, राम राम है। राम राम किशन, राम राम। के बात, दोनों माँ बेटे क्यूकर मुंह लटकाए बैठे हो काकी? के मुंह लटकावां थे, म्हारा तो मुंह नी, म्हारी तो नैया ए अधम बिचाळै लटकी रहगी। क्यों, इसा के हो गया? बहू तो इब तैयार होकै ड्यूटी पे गई है। भोरा जी, न्यू कह्या करैं ना, वाह रै वाह मेरा घर का धणी, पिट्टी थोड़ी अर घसीटी घणी। बहू ड्यूटी पे ना गई, इस घर तै ही गई। घर तै गई? के मतलब है? हाँ भोरा जी, बेरोजगार कह के तलाक मांगै है। काकी, मैं तो तेरे ताईं पहले ही कहूँ था, अक बहू पे खर्चा ना लगाओ, बहू नै ना पढ़ाओ लिखाओ, पर थामनै मेरी मानी ए कोन्या। वा बड़े बूढ़े कह्या करैं ना, गा तो गई ए गई, गलामां भी लेगी साथी। सही कहो भोरा जी, म्हारे तो चार खूड थे, वे भी गिरवी धर दिए हम तै, अर म्हारा तो छोरा भी बेरोजगार हो गया। एक एक मुट्ठी दाणे के मोहताज हो जावांगे हम। तो काकी, या तो सारी गलती थारी ए सै। मैं तो थामनै समझा ए सकूं था, मन्नै तो इशारा कर दिया था, घणी कहता तो थाम न्यू जाणते, अक इसनै बेरा ना के रींड है, म्हारे घर नै पड़वाण खातर कहता होगा। इब तो देख लिया। म्हारी ए गलती है, म्हारै नौकरी आली पट्टी बंध रही थी, मैं न्यू राजी हो रही थी, एक बेटा है, एक बहू, अर दोनों धणी बीरां में तै एक लाग जाएगा तो इनका घर बस जाएगा, ना कौन छाती पे धर के ले जाए। ठीक सै काकी, देख ल्यो इब क्यूकर के करोगे, मैं तो के कह सकूं हूँ, समझा बुझा ल्यो बहू नै। के समझाऊं भोरा जी, बहू तो हमनै ही समझागी, म्हारै समझ में देर में आई। भोरा जी, आप चिंता ना करो, आपके पीसे लौट आवांगे, क्यूकर ना क्यूकर करके। ठीक सै काकी, मन्नै तो के चिंता होवै थी, चिंता तो थामनै हो रही सै। देख ल्यो इब थाम अपणा परिवार नै क्यूकर जोड़ कर राखोगे। चालूं मैं। मधु, तन्नै मेरे साथ इसा क्यों करया? मन्नै तेरे खातर अपणा सब कुछ कुर्बान कर दिया, तन्नै मेरे प्यार का यो सिला दिया। अरे मेरे कान ना देख्या तो कम तै कम मेरी बूढ़ी माँ कान तो देख्या हो। मन्नै उसके खिलाफ जाके तेरा साथ दिया, तू पढ़ाई लिखाई, तेरी कोचिंग करवाई, नौकरी लगवाई, अर तू आज मेरे साथ यो काम करे है। बस बस, मेरे आगे घणा रोवण की जरूरत ना है। अर जै तू किसे काबिल होंदा तो कितने साल हो गए तन्नै मेहनत करदे नै, तैयारी करदे नै, किते तो नौकरी मिलदी तन्नै छोटी मोटी। पर तू नालायक है, किसे दिन का कोनी तू। अर तू के चाहवै इब, मैं पूरी जिंदगी तन्नै बिठा के खुआई जाऊं? मेरे बस का कोनी यो काम। अर आइंदा बाद है ना, मेरा पीछा ना कर लिए अर ना मेरा रास्ता रोक दिए, नहीं जेल में पड़्या चाकी पीसेगा। मधु, शर्म कर ले कुछ, तू अपने दिल पर हाथ टेक के देख, तू मेरे साथ सही कर रही है के? मैं सही कर रही हूँ, अर मन्नै तेरे तै भी बढ़िया अर काबिल इंसान मिल जाएगा, पर मन्नै तेरे साथ अपनी जिंदगी बर्बाद ना करनी। मधु, मधु। जनक। हाँ जी। राम राम। थाणा में तै आया हूँ जी मैं। थाणा में तै? बेटा, कुर्सी ले। ना, ना, बैठण ना आया मैं। तो जी? शिकायत सै तेरे खिलाफ। शिकायत किसने कर दी जी? इसकी घरआली ने करी है। नू कह, मैं तलाक लेणा चाहूँ हूँ और फिर भी मेरे गैल जबरदस्ती करे है यो, बदतमीजी करे है। बेटा, तू कद गया था उस धोरै? गया था माँ मैं। क्यों गया था बेटा? पहले भतेरी बेइज्जती हो रही, भतेरी खराब माटी हो रही है, क्यों धोळ्यां में धूळ रलावै मेरे? जब मानणा होंदा उसने तो वा उरै न रहंदी, पर तन्नै अपणे पायां में आपे कुहाड़ी मार ली। सही कह ताई, जब उसने एफआईआर कटवा दी ना, तो जेल में रुलदा हांडैगा। इब पाछै शिकायत नहीं आणी चाहिए। ठीक है जी बाबूजी, मैं अपणे बेटे ने समझा लूंगा, आगे कोई शिकायत ना होगी। ठीक है ताई, के तो तू समझा लिए ना, हमने तो आच्छी ढाळ समझाणा आवै है। ना, ना। इसा मौका ना दे। बेटा, तू क्यां खातर गया था? तन्नै न्यू बेरा अक म्हारी जिंदगी में धूल रला गई वा, म्हारै ठोकर मार के गई है, फिर भी तू उसके धोरै चल्या गया। तन्नै अपनी माँ कानी एक बार भी ना देख्या। ठीक सै माँ, ना जाऊँ इब आग्गै तै। यो दिन भी देखणा पड़ेगा। नू ना बेरा था, राजी होई हांडूं थी अक बहू नौकरी लाग गई, मैं एक अफसरनी की सासू हूँ, पर नू ना बेरा था, मैं एक तलाकशुदा बेटे की माँ भी बनूंगी। क्या हुआ मधु जी, आप बहुत उदास लग रहे हो। सर, घर वालों के साथ झगड़ा हो गया मेरा, छोड़ दिया मैंने अपने पति को। अरे, ये तो आपने बिल्कुल सही किया, वो आपके काबिल ही नहीं था। और वैसे भी आप तो सेल्फ डिपेंड हो, क्यों किसी की परवाह करनी? आराम से अपनी लाइफ को एंजॉय करो। सर, मुझे आपसे कुछ कहना था। हाँ, बताओ। सर, मैं आपसे बहुत प्यार करती हूँ। मधु जी, प्यार तो मैं भी आपसे बहुत करता हूँ, बस कभी कह ही नहीं पाया। सर, मुझे आपसे शादी करनी है और अपनी आगे की ज़िंदगी आपके साथ बितानी है। मधु, एक मिनट, मैं आया अभी। जान। सुनो जी, याद है ना आपको, आज अपने बेटे का जन्मदिन है। आज आपको जल्दी आना है। मैं और गुल्लू आपका वेट करेंगे। हे भगवान, यो के कर दिया मन्नै? इतनी बड़ी गलती मेरे पे किस तरह होगी? सर तो पहलां तै शादीशुदा हैं, उनका एक बेटा भी है। मन्नै खुद अपने हाथां अपने पैरां पे कुल्हाड़ी मार ली, खुद अपना घर बर्बाद कर दिया। देवता जिसा पति तै धोखा दे दिया। उस इंसान नै मेरे खातर के कोनी करया, मेरे ती पढ़ाया लिखाया, नौकरी दिलाई। असल में मन्नै उन ती धोखा कोनी दिया, अपने आप तै धोखा दिया है। अर इस गलती की कोई माफी नहीं हो सकती। मधु जी, मधु जी।